ଏମିତି ଟାଣୁନୁ ତାପରେ ସାଇଜ୍ କରିବୁନି ସେଟା ସାଇଜ୍ କରି ଟାଣିବୁ ଭଲ ଦେଖାଯିବ ଏଠି ଟିପା ଦେବୁ केते सज होउची केते सज हेइकी जीव क्यों दीदी कहते भल कि ता ना कौन जानी पाठ पढ़ुଛୁ ତୁ ବଡ଼ ଦିଦି ଯେ ବଡ଼ ହେଲେ ତାଙ୍କ ନାଁ ଜାଣିବନି ରୁପେଲି ଦିଦି ନା ହଉଛି ନିତୁ ଦିଦି ନିତୁ ଦିଦି ଜାଣିଛି ରସ ଦିଦି ନା ମୁଁ ଜାଣିଛି ଆଉ କଣ କରିବି रस दीदी रूपाल दीदी कौन नपासी तो नहीं परी दीटा परी तू कौन हलदिया परी तू तू कौन नेलिया परी बसिकी कमु कौन नाली परी बसिकी कह मु बायाणी मु पागली किए कहला मु पागली बोली मु बायाणी पागली तो किंदी कुरकुर दउची हां तू तू ओल्हेलु मो गोडरू कहला मु पागलटा बोली एमिति कहूची तू भल हाँ सुंदर तो सुंदरी हाँ हम्म ना